माँ, माँ। के बात बेटी? ये रोई क्यों? के हो गया? बटेऊ कोनी आया, एकली क्यूकर आगी? एकली आई हूँ, तो बटेऊ के आण जोगा सै के? अगर इसी कोई बात होंदी तो वो मेरे गैल आवा, उड़े सुख शांति तै रहण देते मन्ने। क्यों बेटी, के बात? कोई पल्ला नै, कोई झोला झंडी नै, किमे गेली लत्ते कपड़े? मैं तो अपनी जान बचा के आगी, वो ही बहुत है माँ, किसे झोले झंडे। जान बचा के? मैं तो तन्ने शुरू तै नाटू थी, मत भेजे माँ इस घर में, मेरे लायक कोनी वो, एक मेरे लायक कोनी। पर तमने तो रांद काटणी थी ना, धक्का दे दिया बस। चाहे सुखी रहो छोरी, चाहे दुखी रहो, हमने तो कोई मतलब कोना ना। बेटी, मन्ने तो के धक्का दिया सै? धक्का तो वो तेरा बाप दे गया, वो तो बुढंगड़ मर गया, अर मेरी बेटी ने दुख दे गया। हैं? वा देख टींगरी, जो मेरी कोख की पैदा कोनी हो रही ना, वा तो राजघरां में ब्याह दी। अर जो मन्ने 9 महीने पेट में घिसी, इतनी लाड प्यार तै पाली, वा गेर दी झेरा में। हमेशा उसे तै लाड प्यार करया करदा वो। तो यो लाड प्यार देख ले ना माँ, किसा दिन दिखा दिया। वा तो राज राजा है, इतना बढ़िया परिवार में ब्याह दी, अर मैं देख किसे घर में ब्याही हूँ। जो जिस दिन तै उस घर में गई, उस दिन तै दुखी हूँ मैं। मन्ने सुख कोना माँ। बेटी, तू सुखी कोन्या, तो मैं कित की सुखी सूं? जिसकी बेटी सुखी, उसका जन्म सुखी। अर बेटी, उसने तो जो करनी थी, वा कर ली। देख न्यू कहा करें, ब्याह तो एक बर होया करे सै, बार बार ना होया करे सै। बेटी, कोशिश कर ले अपना ससुराल बसाण की। कोशिश कर ल्यूं अर मैं कदे भी ना, चाहे बेशक जहर की गोली ल्याके आड़े दे दे, आड़े मर जाऊंगी, पर उस घर में कोन जाऊं कदे भी मैं। बेटी, के बोलण लाग री सै, पर ठीक सै बेटी, तू घणी दुखी कर राखी सै, ज्याए तो बोलै सै। जब उड़ै सुथरे ढाल रहंदी हो ना, तो क्यां तन्ने ये बात कहणी पड़े, अर क्यां तू रोंदी आवै थी। तू चल, भीतर चल। शुरू तै जब बचपन में भी हम दोनों भाण कट्ठी रहा करती, जब भी मेरा बाबू दो बात करया करता, पर मन्ने नू ना बेरा था कि अगर हमने ब्याह होगा तो भी दो बात करेगा। वा तो इतना बढ़िया परिवार में ब्याह दी, मैं इसे परिवार में। बेटी, उसका तो बेरा ना के दिमाग में चाल्या करदा, अर या सत्यानाशण कदे तै आच्छी लाग्या करदी उसने। कोई बात ना बेटी, देखी जागी किम बनेगी वा। चल, चा पाणी पी ले, देखांगे पाछे। पी राखी माँ चा पाणी। क्या? फिर माँ धोरै फोन तो ना करया है? फोन के करना होता है यार, सरप्राइज है, सीधा दे देंगे माँ ने, के दिक्कत है? ओहो, के बेरा घर नै होगी कि ना होगी? कित जाओगी माँ, इस उम्र में घर नै रह बेचारी। रवे तो घर नै है, आस पड़ोस में बैठ जा, इस मारे कहूँ थी मैं। अरे तो बैठ जाएगी तो फोन होगा, फोन कर लेंगे चाल के। तो इसी बात कर रहा, जाणा अनजान आदमी घर नै जावां यार। चलो एक तो मैं ससुराल में जाऊँ ऐसा हूँ, अरे जाना तो तैयार होया हूँ, तो इब तेरे नखरे शुरू हो गए। ओह, न्यू लोअर टी शर्ट पहर कन है। और मैं भी चप्पलां में बजा रखी हूँ। आदमी देख एक बार, टी शर्ट कोनी, बुरशर्ट सै। हाँ, तो बुरशर्ट है, मन्ने भी दिख नी, चलो। लोअर कोई हल्का फुल्का लोअर थोड़ी, पैंट वर्गा लोअर है यार। बटेऊ बन के जाया कर सही, पैंट वैंट गाड़ के, बुरशर्ट गाड़ के। बटेऊ हूँ मैं गाम का, तेरी माँ तो है मेरी धर्म की माँ, आपां उसके बेटे हैं, ठीक है, नो टेंशन, गाड़ी में बैठ और चल। चलो, इस बात तै सिड़क पड़ रही सै, थम इतनी सोचो सो। माँ, माए, देखिए बेबे और आ गई। नमस्ते जीजा। ठीक सै के सुनीता? हाँ, ठीक है हूँ बेबे। कित गई माँ? बस आड़े थी यार। माँ, राम राम। हाँ, राम राम। आ गई? हाँ। और ठीक ठाक सो? हाँ, ठीक ठाक सै। कड़े जा रही थी? ये बेटी, बाथरूम में थी, दो चार एक सूट पड़े थे, वो धो के सुखा के आई सूं। अच्छा, अरे सुनीता, तू कद आ गई? सुबह ही आई थी मैं तो। चलो, अच्छी बात है। मैंने तो न्यू सोची, माँ अकेली रहवै उड़ै, अर क्यूकर ध्यान रखती होगी, माँ ने अपनी गेला ही ले आऊँ। हम तो और प्लानिंग तै आए थे माँ, माँ परेशान हो रही है, उरे ले आवांगे। माँ, एक मेरी माँ हो जाएगी, एक या मेरी दूसरी माँ हो जाएगी, दोनों अपना बतला बतला के टाइम पास कर लेंगे। बेटा, एकली माँ, माँ कोनी। इब तै सुनीता भी आड़ै आ रही सै, बहुत दुखी राखां छोरी नै, मार पीट के घर तै काढ दी। क्यां खातर? क्यां खातर के, न्यू कहवै है तू पसंद कोन्या, और घर तै ना कम धन लेके आई है। अच्छा, न्यू पहले कोनी दिखा दिया था हमने, पर था करे जाओ। हैं? पहले किमे ना दिख्या जीजा, पहले तो झोली पसार रहे थे, अक हमने सूखी पाकी छोरी चाहिए है, अर इब उन्हें धन भावै है, सुथरी छोरी चाहिए है। तेरे तै सुथरा के ल्याके देवां उन्हें, शर्म भाज गई उनकी तो, घर बसाणा तो आंदा कोनी। यो तो मोटा इरासा कर राख्या है, थम जाके बात कर लियो एक बार। मैं क्यों जाऊंगा, उठै बुला लेंगे घर नै, अपना आप उठै आ जाएंगे, आके बिठा के बात कर लेंगे ढंग तै, के मन में है। हाँ, उड़ै कर लेंगे। तो फिर सुनीता, म्हारी गेला ही चल तू भी। और उरै के करेगी? तू आड़ै अकेली के करेगी? बेबे, मैं के करूंगी जाके ना? इब तो मैं आ रही हूँ, मैं अर माँ रह लेंगे। क्यों बोझ बने थारे पे भी? बोझ आली कोई बात कोनी। हक सही हो, अर एक भाण अगर दुखी है तो दूसरी भाण का फर्ज बने है उसका साथ देण का। तू मेरी गेला चल, तन्नै किसी बात की दिक्कत ना होए। अर माँ, थम भी चालो। पैक करो, ठीक सै। और चल के चा चू बना ले एक घूंट। हाँ, मैं चा चू बना ले। चलो। माँ, मेरी मानै तो रहण दे, क्यों बोझ बणन लाग रही है? काल नै उलाहणे देवैगी अक माँ बेटी दुखी थी ना, जब हम ठा के लेके गए। बोझ कितने ए बण जाओ, पर तन्नै भी सुकून जिब्बे मिलेगा। तेरे भी मरहम पै दवाई जिब्बे लागेगी, जिब आपां उड़ै चालांगे अर पैर जमावांगे। उड़ै जाके के करणा है? अर कौन से दुख दूर हो जाएंगे उड़ै जाए पाछै तो? उड़ै जाए पाछै तो बेटी सारे दुख दूर हो जाएंगे। अर घी सा घल जाएगा दीवे में, जणू बत्ती बुझ रही और उसमें घी घाल दिया करै ना, अर फेर सीक लगाओ, और दोबारा चस जाया करै। तू भड़क ना लेवै, यो सही काम सै, उड़ै जाण आला है अपणा, ठीक सै? फटाफट गाबे घाल, पांच चार सूट मेरे घाल ले, अर सूट भी उड़ै ए सिमा लेंगे, बोल बोल राजी, दो चार एक घाल लिए। ठीक सै माँ, जै तू इतनी कहण लाग रही है तो करूँ हूँ तैयारी। बावली बेटी, मेरी जो जाम्योड़ी सै ना, वा तो पा री सै दुखी, अर जो मेरी सौतेली सै टींगरी, वा करण लाग री सै ऐश। मन्नै भांदी कोनी ये बात, समझ गई? अर उड़ै जाके मैं तो न्यू सोचूं थी, जाऊं तो जाऊं किस बहाने, अर शुक्र सै ये खुद ही लेण आगे, बढ़िया बहाना पा गया। कोई न्यू भी कोनी कहेगा अक बेटी का आएगी। या बात तो मान गई माँ मैं, दिमाग तो ले रही है तू ठाडा। चल हो ले तैयार इबे, फिर तावळ करेंगे, चल। एक तैयार ना मन्नै वो करणे सैं, तू झोळिया ठा ल्या। अर उन्नै भीतर तै लिया, पी ली होगी चा। पीण लाग रहे थे। मजा तो यही आवैगा। सही कही सै, बूढ़ड़ा तै भी उड़ै शमशान घाट में बैठा बैठा ऊपर न्यू देखी जाइए, अक हो के रहा सै अर तू के करके आया था। बेटी सुनीता, चिंता ना करया करते, ये दुख तो आणी जाणी चीज सै, किसे में अगेते आ जा हैं, किसे में पछेते। Our new कह्या करै, अगेते आ जा ना तो कट जाया करैं, अर बुढ़ापे में दुख आ जा ना, वे काटणे भी औखे हो जा हैं। ना मौसी, चिंता किस बात की है? थम बैठे रहो, थारे होते हम चिंता करांगे। हाँ बेटा, अरे हम भी तेरे बेटे हैं मौसी, टेंशन ना मानने, इतनी सी भी दुख में जाण दें तन्नै। ठीक सै बेटा। बस, ये तो थारा ए सहारा सै। और? थारे पास है भी के। ना, ये तो पिया है ना। जमाना वो ढाळ हो रहा है, दिखे सै किमे अर पावै किमे, हैं? एक आधा निरभाग आदमी हो जाए, बता, अपने बाळकां को कायल करया करै। और न्यू म्हारे तो देख ले, मेरी भाभी जिस दिन की आई है ना, हमनै तो क्याहें की, काम की, किमे टेंशन कोनी, आप ए संभालै सारा घर। वा कहावत में आई है, अक हर एक चीज की वारंटी गारंटी सै, माणस का कोई गारंटी नहीं, कोई वारंटी नहीं। न्यू कह्या करै, बरते बेरा पट्टै है, अक कुण किसा हो सै। सही बात सै चौधरी, बस वा बात सै। ए बची कुची जिंदगी न्यू सोचूं थी सुख चैन तै कट ज्या, पर बेटी का दुख माड़ा कोनी होंदा। माँ, चिंता ना करै, इब भी सुख चैन तै कटेगी जिंदगी, इसका भी हल काढ दांगी। माड़ी बात तो करै मत, न्यू कह्या करै, जब रिश्तेदारी जुड़ै है ना, अर तो दुख सुख भी साझे के हो जा हैं। तेरी बेटी सै इसी ए म्हारी बेटी है, तू काली ना मानै इबे। मौसी, तू तो जमा ओपरापण महसूस कर रही है, तेरा अपणा घर सै यो, तेरा अधिकार सै आड़ै बराबर का, खूब दाऊ रह टेंशन फ्री होके नै। और के माँ, देख ले, इसा परिवार भी ना मिले कितै। अक जो बहू नै और उसके परिवार नै न्यू कहवैं अक हाँ, तम अपणे घर नै समझ के नै रहो। तू किन्नै बहू कहवै सै? हमनै तेरे ताईं कदे बहू मानी सै? ना माँ। आए तन्नै तो बड़े पराए कर दिए हमनै। माँ, मैं बताऊं बस, कह दिया करै ना इस मारे। जिस दिन तै इस घर में आई सै ना, सब किमे तेरे हाथ में सौंप राख्या है। हम तो जिसा टूक दे सै उसा खा ल्यां हां। जोहड़ बर चाह बणा के दे दे, ओड़ बै पी ल्यां। आज ताईं तेरे तै न्यू कही हो अक बेबे रोटियां नै वार होगी, अक हमनै चाह पाणी नै वार होगी, अक हमनै लत्ते धुए ना मिले। ए माँ, यो तो तेरा बड़प्पन सै, जो इस घर में आते के साथ तन्नै अपणी ताली कुंजी मेरे हाथ में सौंप दी। ना तो इसी इसी सासू भी मिल जाया करै, अक सारी उम्र लिकड़ जा, पर बहू नै किसी चीज का हाथ कोनी लगाण दे अपणी इजाजत के बिना। आज ताईं तो किसे तै बताई ना सै, पर आज सारा कुणबा बैठा तै एक राज की बात बताऊं सूं। ए बावली, मैं तो न्यू सोचूं थी घर में बहू आवै अर मैं ही काम तै पैंडा छुटवाऊं, मेरा जी सा आ रहा सै। ठीक सै। दो रोटी खाणी है, राम के नाम लेणे हैं बावली। अपणी चौधरण गेला बतला ले, मैं तो मेरा काम कर लूं। सही कह सै, देख ले कितनी समझदार सै मेरी निशा। रोटी बना दे तेरी माँ ताईं। म्हारा तो घर स्वर्ग कर राख्या मौसी। मेरी भाभी ने अगाऊ काम राख्या है सारा जमा। बेटी किसकी सै? ना चौधरण, सही कहवे है, हम तो न्याल हो रहे हाँ। खूब अच्छे संस्कार दे राखे हैं तन्ने जमा। सुथरा डाल अर जीभ थारे भेजी थी अर समझा राखी सै, बेटी, तेरी सासू की, तेरी नणदा की, तेरे परिवार की तू कदर करिए, बढ़िया इज्जत करिए, सुथरा डाल रहिए। अर या थारी भी भाई, मैं तो बड़ाई समझू सूं, जो मेरी बेटी की तुम इतनी इज्जत करण लाग रहे सो, अच्छी बात सै। देख चौधरणे, न्यू कहा करे, इज्जत करणी अर करवावणी अपणे हाथ में हो सै। रूप रोवे अर कर्म खावे। अगली भाज भाज काम करण लाग रही सै, काम की बड़ाई होवे है। माणस काम का ही प्यारा, चाम का कोई प्यारा कोन्या। हे माँ, थारी खातर भी एक मौसमी का कट्टा ल्या दूं मैं। मेरी मौसी ने जूस प्याइए काढ़ काढ़ के ना। ठीक सै। अर ढंग की ल्याइए, कदे वे नान्ही नान्ही ठा ल्यावे। ना, बढ़िया ल्याऊंगा माँ। हाँ। के करण लाग रही है माँ? देखूं सूं, के धरे ढके अड़े तेड़े कर राखे। वो तो बाहर देख लिया। झोले, आड़ा सी झोले। वो तो बाहर देख लिया, कितने बड़ाइयां के पुल बांधण लाग रहे थे। देख ले बेटी, तेरे बाप की के बुद्धि खराब हो रही थी, कोड महल में ब्याही सै या तो, हैं? और तेरे बैठण ने भी जगह कोनी, इसी कुटिया में घेर दी। निरभाग, किम्मे भी ना सोची इसने। और इतनी बड़ाई करण लाग रहे थे, मेरा तो इतना खून जळा था, इतना खून जळा था, कोई हद ना। सच्ची में, मन्ने तो अपना आप पर भी शर्म आण लागी। आग तो मेरे भी घणी लाग रही है, भीतरे भीतर बळगी, पर न्यू काम करिए, थोड़ा बहुत इन्हें महसूस ना होने दिए। आपां अपना काम हिसाब तै करांगे। आगी समझ में? और इसा कर देंगे कि या भी के याद रखेगी, तेरा बाप ने करया सै ना, उसका बदला कति चुन चुन के मैं लेऊंगी, देख। इसा के काम करेगी तू? इब्बे बता दी फिर तन्ने, तू देखी जाइए। यो बहम है माँ तेरा, इसकी सासू लागे है तेरी बात मान जाएगी कि नहीं? ए, इसी बड़ाई करण आली है के पत्ते काटे हैं मन्ने, बस तू मेरा साथ दी जाइए। देख, किसे गुल खिलाऊं सूं माड़े। मैं तो तेरे गैले खड़ी हूँ, मेरा साथ तो हमेशा है, पर देखो इब तू के करेगी, कौन सी चाल चालेगी। मन्ने तो लागता कोनी आड़ा किमे अपना दाल गलेगी। चाल इसी चाल दूंगी, धक्के मार के इसने घर तै बाहर नहीं काढ दे तो, और मैं बड़न नहीं दूं फिर। देख, इसका नानी याद दिवाऊंगी कि यार, मेरी सासू, मेरी सासू, मेरा देवर, मेरा घर। के बोल रहा है। हाँ। इसका मतलब मन्ने दिखाण ती बोल रहा है कि मैं तो देख कितनी राजी हूँ इस घर में, मेरा परिवार कितना खुश है, मन्ने कितना पलकां पर रखे हैं। नीचा दिखाण की कोशिश करने जलावे थी, जलावे थी, मेरा नू, मेरा नू, मेरा नू। अर माँ थारा बड्डापन फलाणे ढिकड़े, ये सन सारे बड्डेपन छोटे कर दूंगी मैं, तू चिंता ना कर। अर एक बात सुन, कहीं की कमी ना सै इनके, बढ़िया खावांगे माँ बेटी, अर इनकी तो बाट भी ना देखां, ठीक सै? ठीक सै माँ, पर एक बात बता दूँ हूँ, जो भी करे ना, कति सोच समझ के करिए और ध्यान तै। ए बावली बेटी, मन्ने बाला कह दिया करे, आगे आगे होता है क्या, तू देखदी जा। चल ठीक सै माँ, अपन घणी देर होगी बात छोड़ दिया ना, इन्नू कह देंगी माँ बेटी बेरा कोनी के बतलावां हैं, शक हो जाएगा। ए, वा तो सुत्ती पड़ी होंगी दोनों सासू, न्यू कर, मलाई सुधा दूध घाल ल्या, एक एक मग्गा पीवांगी दोनों माँ बेटी, टोपिया बड़ा ही भरया धरया सै। ठीक सै। आज उधर न कड़क बड़ेगी, नून का निकल ली। चौधरण, जी तो लाग रहा सै ना? किसी बात करो सो, इतना अच्छा परिवार सै, जी तो लाग गएगा, खूब बढ़िया लाग रहा सै। देख, किमे खाण पीण का जी करे ना, अर तो कह के बनवा लिया कर, निशा क्यां ने नाटे कोन्या। ना, ना, क्यां ने कोनी नाटदी। निशा तो राजी होके करे है सब किमे, पर एक बात कहनी पड़ेगी, जिसा निशा साग रोटी बनावे सै ना, उसा भी कोई ना बना सके। अर पर मेरी सुनीता बनावे सै ना, उस वर्गी रोटी सब्जी तो मैंने कुछ न्यारा ही ज्ञान आवे सै। अर बेटी तो दोनों मेरी ए सै, पर थोड़ा बहुत फर्क तो है करे सै बालकां में। हाँ, या बात तो सै। देखे, सुनीता के हाथ की तो हमने खा के ना देखी है, पर न्यू है, हमने तो निशा के हाथ की खाई है, और इसकी हाथ की बहुत बढ़िया रोटी लागे सै हमने तो। सही कह सै। न्यू तो हर एक काम में भाज भाज के न, सुनीता जितना काम तो ले कोन्या हो इस पे, काम तो या करे सै खूब, फिर जितना सुनीता स्पीड तै करे सै न, सुथरा काम करे सै, उसा काम तो इस पे कोन्या होवे। अर घर ने तो या सै न कति भाज भाज के काम करया करदी। अर आड़े तो तुमने या इसी सिर पर धर राखी सै, काम करके राजी ए कोनी। चौधरने, काम की के ओड हो सै, अक उसने बखत तै कर लिया, उसने वारी कर लिया। म्हारे घर का काम हो जा सै, काम करके चाहे सब दिन सो। यो ही तो फर्क हो सै, काम बण्या ना बण्या, ये तो एक बस कहण की बात हो सै। एक तो देख, सवेरे टेम तै उठे, बखत तै उठ के न काम ना दाबे, सुथरा ढाल करे। इसमें तो कदे ताई यो हलकस सै उठण का। घर न भी या सवेरे 8 बजे उठ्या करदी। अर मेरा सुनीता, सुनीता तो सवेरे नहा धो के न अर 5 बजे मंदिर में पूजा पाठ करण चली जाया करदी, अर फेर आके घर का सारा काम कर लिया करदी, कती न्यू चमका दिया करदी। अर या जिब उठ्या करदी 8 बजे, फेर अंगड़ाई तोड़ के न बिना मुंह धोई चा पी लिया करदी। चौधरी ने कह रहा, बड्डी बाहण हो ना जिस घर में, उस घर में छोटी बाहण न्यू मस्करी मारया करे। ठीक सै, सासरे की जिम्मेवारी पड़े पाछे सारे काम कर ले सै। पर कोई बात ना, न्यू सुनीता अपने घर बार की होवेगी, म्हारी सै म्हारी, म्हारे काम आवेगी। हाय। घर बार की तो हो ही रही सै चौधरण, अगले न्याऊ मिल गई। सुनीता का जिसी तो कमावणी छोरी अर ईमानदार छोरी है कोन्या, पर इसका तो भाग्य साथ ना दे रहा। नपुत्या का बेरा न के होणी लाग रही सै बेचारी, आड़े बैठी सै। पर सुनीता का तो कोई ना, मालिक सबकी सुणेगा। देखो, कद सुणेगा, कद ना सुणेगा। इब निशा ने कहूंगी चाह की घूंट की, तो सुनीता भाजगी बनाण खातर। इब तू देख ले ना, के सुथरा घर बना दिया, सारे जाले झूले तार के सुनीता ने तो। ए हाँ, बेबे। यह बात तो कहनी पड़ेगी, काम लागी रहवे सै, बैठती कोन्या कती एक मिनट भी। हाँ, अर इसने कह थी निशा ने, आए बेबे, इन बेड्डा कै तळै कै इन्ना उन्ना सरका के फेर झाड़ू काढ लिया कर, निरा रेत काढ्या सै उसने। बोली, बेबे, मेरे पै, मन्ने तो आळकस आवै सै भार्या भार्या बेड सरकांदी, दे ले सुनीता ने। और एक बहू आ रही थी, जब तक कती मैं न्यू लगा एक बैठी थी, अरे ये दूसरी और न्यू ला ले बेटी है, बहू की बाण सै तो म्हारे तो बहू है कैसी है। सही बात। ये टकती है जी सारे है। ठीक। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मंदिर में सत्संग होवेगा, चलेगी के? और क्यों ना चलूंगी, मन्ने तो निरे भजन गाणे आवें सै, खूब गाऊंगी और सुणूंगी। माड़ा सा टाइम पास हो जाओगा, आजा। सही कह सै, दो घड़ी राम का नाम लेंगे। वो और ल्याऊं जीजा? बढ़िया बन रहा है ना? भयंकर बना रखा है, किसने बनाया था? मन्ने बनाया था। अच्छा। और? सही है भाई। जब भी तो बढ़िया बन रहा है। मेरा हाथां के नू हाँ, कद कद खाओ, कद कद मौके मिले हाँ अपने। बैठ जा तो फिर। वो बैठ तो के जाऊं, मेरे लिए बेबे धोरै बैठूं यार, पर वा फोन पर लाग रही, बेरा ना किस तै बात करण लाग रही। अरे वाह, किसे सहेली का सोया है रे। यार, भी इतना ही फोन चलावा है के? मतलब? मतलब, घर ना मन्ने तो कदे फोन का हाथ लगाया ना, अर इब भी कोन ले रही मैं तो फोन। घर ना भी बेरा ना डेढ़ डेढ़ घंटा फोन चला लिया करे या। एक जगह बैठी बैठी बेरा ना क्यूकर फोन चला ले है, मेरे तो समझ में कोनी आंदे। अर या आदत आड़ा है, आड़ा भी वो ही काम है, एक एक डेढ़ डेढ़ घंटा फोन पर बात। फोन बेरा के आज के टाइम में टाइम पास का साधन। जिन्ना को काम हो ना, फोन चला ले। वो काम को कर दिया हुआ, गाड़ी उठा ली। वो जीजा, फोन चलाण में और फोन कान का लगाण में रात दिन का फर्क है। मानू मैं टाइम पास है, फोन थोड़ी घणी देर चला लिया करा, पर इतनी देर थोड़ी ना। कोई बात कोनी, छोड़, चलाण दे, लेण दे जिसे जिंदगी के, काचे काटण दे उनको। वा बात तो ठीक है जीजा कि काचे काटण दियो, देख लियो कदे काचा चक्कर में और किमे कट जा। के बोलण लाग रही है? बोलण तो सही लाग रही हूँ, वही बात है, मेरा काम तो समझाण का था। देखो, मन्ने तो इतना अच्छा ना लागता कि इतनी देर फोन चलावे, पर आज के टाइम में ना माहौल बहुत खराब है। मैं न्यू ना कहती कि मेरी बेबे खराब है। देखो, ये इंस्टाग्राम होया, फेसबुक होया, ये बतेरे ऐप आ रहे हैं, दुनिया बहुत खराब है। तो फिर सारी आंगली बराबर थोड़ी होया करे, एक ही थाली के चट्टे बट्टे कोनी होया करे सारे, अलग अलग हो सबका सिस्टम। जीजा, मैं भी मानू हूँ कि हाथ की पांच उंगली बराबर कोना होती, फिर भी कई बार ना अपन ऐसा महसूस हो जाए कि होवे कुछ और है और अपन दिखे कुछ और है, तो थोड़ी सी समझण की कोशिश करियो ना। कह दिया करो कि घाट फोन चला लिया करे। और बहू बेटियां का इतनी देर फोन चलाना अच्छी बात कोई ना। बहू बेटी होया करे, घर का काम करो बस, न्यू थोड़ी ना कि 24 घंटा बालकां की ढाल फोन में लाग्या रहवे। ये मन्ने देख लो ना, जबकि मेरे धोरै तो फोन था भी कोनी, उनका घर संभाल रही थी, फिर भी धक्के मार के काढ दी। और अड़े अड़े तो ऐश फरमाण लाग रही है। तो मैं तो बस छोड़ो, अगर मेरी बात बुरी लाग गई हो तो। ना, ना, बुरी लागना क्या होता? तै भी तो समझदारी पर मैं तो न्यू देखूं थी ना कि भाई वाह आदत पुरानी है कि उड़े तो वाह बात है, ना तो मैं देख्या करती, ना मेरी माँ, मेरी माँ ने बेरा ए ना था फोन में के आवे है, या तो रातू लागी रहा करदे। एक दिन तो 1:30 बजे फोन चलाण लाग रही, बता 1:30 बजे कोई फोन चलाण का काम है? ठीक है, वो ले आऊँ जीजा दलिया? ना, रहने दे। यार, बात तो सही कह थी, पर छोड्डे नै तो के सोचण लग गया कि मैं कोनी हुआ। हाँ, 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 तो उन दिनां नै मैं क्यूकर भूल सकूँ हूँ? वे दिन भी कसूते थे, याद तो आवे है। बस, ब्याह होए पीछे तो हर किसे की जिंदगी बदल जाया करे, मेरी भी बदल गई। गृहस्थी में इसी बड़ी हूँ, समझ में ना आवे। आए, तन्नै शर्म नहीं आती? बाद में करूँ बात। के हो गया माँ? आड़े खड़ी होकै नै तू मंडेरे पर लाग रही, दांतरे पाड़ पाड़ कै नै बात करने। किस तै बतलाण लाग रही थी? वो मेरी फ्रेंड थी। मेरी फ्रेंड थी। काम ना दिखते तन्नै घर के सारे पड़े? माँ, काम तो कर लिया सारा। घर के काम कदे खत्म होया करें के? कोई रह गया हो तो थम नू बता दो। आज छो में क्यूकर हो रहे हो? आज तै पहला तो तुमने कदे नू बात ना करी मेरे तै। जब तै तेरे घर के आए सैं ना, तेरै हवा लाग रही सै, क्यां काम कै हाथ ना लगाती। बात काम तै टरती हांडे जा सै। तारीफ के कर दी माड़ी सी, अगले घर के काम करे है, जिम्मेवारी के तेरे पे छोड़ दी, तन्नै तो काम करने छोड़ दिए। के हो गया माँ? अरे लाग रही हड़ दांतरे पाड़न में। ओठड़े पे खड़ी होकै नै, शर्म नहीं आती? गाम में गवांड में मरी है, क्यों थोड़ी बहुत इज्जत भी सै? के करे थी उरे? लाग रही थी फोन पर बतलाण, बेरा ना की गैल। किस तै बात करे थी? मेरी फ्रेंड का फोन था। हैं? इन फ्रेंडां नै और किमे काम कोनी? फ्रेंडां का फोन था। किस फ्रेंड का फोन था? ब्याह तै पहले खसम था उसका? तुम या ब्याह के बाद बनाया उसका? थम के कहण लाग रहे हो? बोलण तै पहला सोच तो ल्यो, मैं के बोलूं हूँ। सही बोलण लाग रहा हूँ मैं। कई दिन हो गए मन्नै तेरी हरकत नोट करते, पर मैं कह्या कोनी करता। पूरा मतलब के बना तेरा खड़ा होने का मन्नै नू छज्जा पे? सौ ढाल के आदमी आवां, सौ ढाल के जां नीचे तै। इतना जरूरी फोन था, भीतर कोना गड़ सकै थी? भीतर तो जब गड़ लेना है, भीतर कोए सुन लेगा ना इसकी बात। काम तै डरती खड़ी सै आड़े। शर्म तो आवै कोनी थोड़ी बहुत, हूँ करे जागी खड़ी खड़ी। तो मैं के किसे तै चोरी करके ना बात करूं? तो भीतर कोनी गड़ सके थी फिर, चोरी कोनी थी तो? भीतर तो सारे बैठे थे, इस मारे। या तो दिक्कत सै ना, भीतर सारे बैठे थे, बात तो अकेला में करनी थी। अकेले आली कोई बात ना है, मैं बस नू चाहूँ थी डिस्टर्ब ना होवे वे। ते क्यूकर जबान लड़ाण लाग रही सै? वो तो कंपनी खुल रही है ना, कंप्यूटर पे बैठे पांच चार ऑफिस में, जो डिस्टर्ब हो जाएंगे। और भी करें बात, वा भी आ रही है, वा भी लागी रहे फोन पे, तो हमने तो कोनी देखी कदे। ठीक है, गलती होगी, आगे तै ना करूँ। कदे ना हो यो गलती। गलती होगी, सुधार ले गलती नै, नी मैं आ गया ना अपणे आली तो सुधार दूंगा। शर्म होया करै आदमी किमे। मेरे तो एक देखिए बता, छज्जा पे मैं इसनै ना जी तो नू करेगा। अरे तू भी क्यों रैली काढण लाग रहा सै? भीतर नै फूक ले इसनै। शर्म तो सै कोनी। जा। अपने आप नहीं चली जाती इतनी शर्म होती तो इसकै। इतना मटकवा लो, इन्ना ला लो उरे खड़ा करके। फिर नाड़ा कौन से नैन मटके करे थी? ये रहने, कम्मा शर्म बेच के खा रखी है। और सिर पर तन्नै भी ठा रखी है माया। फिर नू कह देगी, नू कह है। हाँ, या गलती तो मेरे तै होगी। अब जब मन्नै या तेरे सिर पे बिठा ली। वा भी सै छोरी, देख ले। बज बज काम करे सै सारा। वा तो चीज मैं कहूँ हूँ, पर कौन बताओ ये बात? जा। हमने तो बेरा ही पट्टे सै, अक मेरी न्यू होया करे, या म्हारी, इतने तम न्यू माने थे, अगले सारा काम करे है। हमने के बेरा न्यू ठूठो सा करती हांडे जा सै। दिखण लाग रहा काम मन्नै। एक काम कै हाथ लगा हुए में सांझ हो जा है। देख ले बेटी, सूट तो तेरा सुथरा सिमा दिया निशा नै, हैं? सूट नै छोड़ नै, आज तो इतना सुथरा काम हो गया, कोई हद ना। पहली बार कति कालजा में ठंडक सी पड़ी है ब्रह्मा। क्यूकर? क्यूकर के, दोनों जने चढ़ रहे थे सर पर निशा के, थपोड़े खाए हैं दो चार आज तो। अच्छा। और? दो ही चार मारी। मेरे तो इसा जी कर रहा था, मेरे हाथ में खाज माचा थी, दो चार और धरना मेरे नाम की और इसका। हो जाएगा सारा काम, पर नहीं है, प्लान में कामयाब तो होने लगी, है ना? ये प्लान भी मेरा ही था। सही सै तो बेटी, फिर तू मेरी कोनी की, हैं? रिफड़ रिफड़ दिखावै थी, देख संदूक उदल उदल की। यो मेरी सासू ने सूट ल्या के दिया, यो मेरे बटेऊ ने ल्या के दिया, यो नू करया, मन्नै तो नू इब ना बताओगी कि एक धोला मेरे बटेऊ ने मारया, एक धोला मेरी सासू ने मारया। इब ना रोवेगी, देख ले तू, लकोगी बातां ने। बताओगी तन्नै, थोड़ी हमदर्दी तो जताऊंगी, ऊपर ऊपर तो है, हैं? और मेरी ओर तो चाहे घिसड़ा तो पीटो। किमे कहण की जरूरत ना है, कदे मेर मारै आड़ै, ठीक है? अगर आंसू पूंछै आड़ै बिठा के आ जा बेटी, किमे भी कहण की जरूरत ना है, कदे कोई बात ना, किमे गलती कर दी होगी, गलती में तो मारे दिया करें एक दो थप्पड़। किमे मेर ना ल्यूं मैं, मन्ने तो नू और लागे से किमे न किमे और थोड़े से लगाने पड़ेंगे। एक दो थप्पड़ में के हो से इसके? इन्हें तो घर तै नहीं पकड़ के न बाल और बाहर फेंक देंगी। इतना सीलक चढ़ी होगी। तू टेंशन ना ले, मन्ने मुद्दा ही सा पकड़ा दिया। इब तो जीजा पूरा चस्का हो गया फोन आला, फोन पर शक राखा 24 घंटा इब तो। सही है तो, और करती भी होगी बात के बेरा किस तै। हाँ, करते भी हो। हाँ, बेरा है। इसी भली थोड़ी ऐसे, और इनकी मीठी बोल बोल के आड़ा काम करती हो, आड़ा कितना भली समझी जाएंगे। इतना बड्डा इनने फोन दुआ रखे से तो किमे तो करे ही उसको है। और के माँ, तू के इसने भली लगा रही है के? जितनी शरीफ दिखण लाग रही ना, इतनी सै कोना या, इतनी तो नीचे धरती में है, इतनी ऊपर है या। ए बेटी, इस घर में तो तू आणी थी, कति माला माल हो जाए, और मेरी भी छाती सीली हो जाए। देख, सत्यानाशण राज करे थी, पर बेटी, इब तो पटड़ी पर चढ़ी है ट्रेन, ठेठ पहुंचा के छोड़ांगे। मेरा कालजा में भी है ना, उसे दिन ठंड पड़ेगी, जिस दिन इसका धक्के मार के घर तै काढ देंगे। सही कह से बेटी, ये यो दिन भी आवेगा। या के चौड़ी हो रही से खाल में, मेरा सासरा, मेरा सासरा, चामड़ चामड़ की नहीं। आधा सासरा तो दिख गया ना, आधा और दिख जावा। बस तू आग लगाई जा, हफ्ते हो जाएगा इसका तो बेड़ा पार। देख के हाल मचा रख्या है, न्यू नहीं वॉश बेसिन पे कभी की तक मार देखी तो जूना जाना। के बरड़ाओ माँ पे आप? अरे के बरड़ाऊं सूं, देख घर का के हाल बना रख्या से। कम तै कम काम तो कर लेवे, कुछ क्या काम का हाथ लगा के राजी नहीं से। एक बात से माँ, मेरा बात समझ में नहीं आण लाग रही। के हो गया? आजकल भाभी इतना अच्छी कोन लगदी, तू तो पहले बहुत तारीफ करया करे थी। अरे मेरी आंख्यां पट्टी बंध रही थी जो तारीफ करूं थी। कितना वो कहा करे ना, घणी चढ़ा दी वा सिर पे, ज्यादा अधर हो रही से। मन्ने तो ऐसा लगा आंख्यां पट्टी बंध गई तेरे, पहले तो कोनी बंध रही थी। हाँ, तू और मन्ने कहण लग जा, उनके ब्याह में भी जाना, फेरे हो लेंगे जब चलेगा के, चल। खड़ा हो ले, ये बड़ा मंत्री की ढाला बैठ गया जच के ना कुर्सी पे। मन्ने घर में कुछ ठीक कोन लागण लाग रहा माँ, जब तै आई है ना मेरी मौसी और ये विक्की की साली, किमे न किमे ठीक नहीं चल रहा घर में, समझ इस बात ने तू, और मेरी भाभी गेल ना पड़ी रहा कर। ठीक से, घणा देर भाषण ना दे, डगले, चल। निशा, निशा। हाँ बेटा। माँ, निशा कित गई? बेटा, तेरी माँ और निशा तो जा रही है बाहर। कित गए तो कित गए भी होंगे, बता कोनी गए? और वो ब्याह ब्यू में जा रहे हैं, किसका थारा है, कोई रिश्तेदारी में ब्याह होगा। अच्छा, अच्छा। ये क्या की फाइल है जीजा? ये कुछ चेक है इसमें, और किमे मेरे काम के कागज हैं, ये संभाल के धर दियो, निशा ने कह दियो, धर देगी, ठीक है? और मन्ने जाना पड़ेगा बाहर, मैं कल आऊंगा, कह दियो उन्हें, माँ ने भी, ठीक है? ठीक से जीजा। ठीक। ध्यान तै जाइयो। की लिख रहा से इसमें, देख तो ले, मन्ने तो कोनी आवे पढ़ना लिखना। ये तो जीजा के बैंक का अकाउंट है, दो चेक हैं। माँ, ये खाली चेक हैं, मतलब साइन करके जा रहा जीजा, जो भी रुपये भरेगा ना इसमें, कितने भी रुपये भर के कढवा सके है। खैर, इन बातां तो छोड़, मेरे दिमाग में एक आइडिया आ रहा है। के आइडिया आ रहा से बेटी? ये पढ़ाई लिखाई आले काम तो तन्ने ही बेरा, मन्ने कोनी ज्ञान। माँ, जो आपां चाहवां था ना, न्यू समझ ले वो एक काम हो गया। ये कागज कोन्या, ये है निशा के धक्के। धक्के? ओहो, ये बेटी, कद आओगा वो दिन, कसूती बाट देखो, कालजे में सीलक सी हो जाएगी। कद आओगा के माँ, बस आ गया। मान ले जीजा तड़का आ जाएगा तो तड़के धक्के, और अगर शाम ना आ भी गया गलती तै, तो शाम ने धक्के लाग जाएंगे उसके। बस यो काम हो जा, फिर आपां तो अपना घरां चाल पड़ांगे, आड़े काम में की से। चल तो कर दियो अपना काम मैं शुरू। हाँ, कर दे, तन्ने आवें से ये करनी लिखा पढ़ाई आले। ओहो हो, कै दिन हो गया अड़े पड़्या ने, बड़े दाव लगाए थे, पर फेल होंदे चाले। हाँ, इब कर के मन्ने लागे से तीर कति ठिकाना पर लग गया, मौज होगी कति। निशा। हाँ? वे कागज ला के दे मन्ने, जल्दी कर दे वे, फटाफट, जल्दी जा, टाइम कोनी इतना मेरे धोरै, मन्ने जाना उल्टा। जल्दी लिया। आ गई जीजा। हाँ। अरे, मैं चेक थे दो। मेरे ते तो ये दिए थे। तेरा दिमाग खराब है के? मेरे ते ये दिए थे। तन्ने बेरा कितना के थे चेक? तो मन्ने के बेरा, इब मेरे ते जो दिया था, मन्ने वो धर दिया ठाके। मैं पागल हूँ के? गोबर खाऊं मैं? मैं दे गया हूँ कागज, मन्ने कोनी बेरा के था इसमें। तो फिर मैं कड़े ले जा जबान न्यारी लड़ान लाग रही, चेक ल्या के दे दे मन्ने कित से, लेट हो रहा हूँ मैं, बाट देखण लाग रहे उठे बैठे। मन्ने के बेरा कौन से चेक की कहो तम? फेर किसने बेरा है? धरे किसने थे कागज? तो कागज दिए थे, मन्ने नू थोड़ी बेरा था कि इनके मैं है कावे। मैं है ना माँ, इसने सुधार दे तै, नहीं मैं सुधार दूंगा, मेरे कई देर होगी, माथा खराब हो रहा है। उठे वे बाट में बैठे राकेश अर मन्ने कागज लेके जाने थे, चेक थे इन उनके। जो थम कागज दे के गए थे ना, वो नू के नू मन्ने बेबे ताई पकड़ा दिए थे सारे, और उसमें सारे चेक थे। ये भी इसका ध्यान दिमाग फोन में है, तो मैं के कर सकूं? दिमाग फोन में मतलब? मतलब या फोन चलावै थी और फिर मेरा को नहीं के चाहवै तू, मन्ने नू बता दे ना, के करके मानेगी या खसम लेके भाजेगी भी इस उम्र में? तम कम तै कम बोलण तै पहला सोचा करो। के सोचूं? हर बार ये बात बोले जा। मन लड़ा मत कर। के करण लाग रहा है भाई? क्यों उठा है भाभी के ऊपर तने? के करूं इसका? ये देख, कागज दे गया था, वो चेक खातर बाट देख के राकेश, मेरे सिर हो जाएंगे सारे। फिर इसकी थोड़ी दे के गया था, इन माँ बेटी ने दे के गया था, इसकी क्या गलती है बता? तो इनने दिया होगा, या ऊपर तै आगे उतर के सीधे। उन्हें धरती खा गई के आसमान निगल गया? तो माँ मन्ने ना बेरा। आंख बांध राखी है थारी, आंख सारा कुणु बा गिन है। बहुत शातिर हैं दोनों माँ बेटी हैं। जीजा, के करण लाग रहे हो? कम बोले तो। मेहमान सैं घर के। माँ, मैं भी नहीं सोचा करता मेहमान है, मेहमान कोनी है। शकुनी बन के आ रही है, मेरी मौसी के बोली दिखे सै। इसका मतलब ये इल्जाम लागण के म्हारे पे? हम बाहर ही होगी तो नू ये कह दियो, थारे घरां चले जाओ। माँ, थारे तै कौन के कहवै है? अर हरीश, तू के कहण लाग रहा है? मौसी, अपना मुंह तो बताओ, वीडियो दिखाऊं मैं। देख, सारी रिकॉर्डिंग कर ली थी मैंने। दोनों माँ बेटी बतलावै थी जीप पे। वो तो फोन ऊपर भूल गया, फोन लेने खातर आया था, जांदे इनकी वीडियो बना ली। ये नाश करण आई थी माँ अपना घर का। माँ, के है यो सब? जवाब दे माँ, बोलती क्यों कोनी? बेटा, मन्ने तो बेरा ही कोनी इन कागज कुगजां का, के लिख्या हो सै, के ना। मौसी, इब तो शर्म कर ले, इसने सारा ज्ञान सै, इतनी सलाहकार है, इस धोरै सैं तेरे चेक, और दो इसके मार जिब ल्या देगी इतने भाइया। के कह सकते हो, चेक कर पे हैं? हैं? वो माँ ने कही थी जीजा। के कही थी माँ ने? हैं? कि या धक्के मार के घर तै कढवाणी है। क्यों कढवाणी है? बेटा, या इतनी आराम तै इसा ऐश करण लाग रही सै, या मेरे तै कती बर्दाश्त ना हो रही। अर या ठोकरां में रहण लाग रही सै, रात दिन पिट्टै इसने, अर टूक भी टाइम पर कोन देंदे। बस मन्ने सोच ली थी, अक यो रिश्ता तेरे बाप का करेड़ा है ना, तेरे बाप ने इतने अच्छे मकान में ब्याही सै, इतनी ऐश करे सै, अर तू मेरी खुद की जामेड़ी थी तो भी एक गरीब परिवार में घेर दी। क्यों? उसके लक्षण ऐश करने के जब ऐश करया करती वा। अर या, इसका तो नाश तने खुद करया है। या भी घर बसा सके थी ढंग तै, बसवाना होंदा तने। ना उरे छच्छर करते, ना उरे ये लक्षण दिखाती आके। मन्ने तो बेरा ए कोन था, यो रचण लाग रहे हो तुम। और गेल कौन सी भली घाली होगी इसने? उड़े भी चोरी चकारी करी होगी, जिब छोड़ दिया अगले ने। किमे ना किमे तो बात है। देख ले, माँ सै तू इसकी। अर माँ खातर तो माँ या भी इसी है, या भी इसी है। माँ, अगर तन्ने रुपये धेले की जरूरत थी, तो तू मांग लेती, कह देती। तू ए तो मन्ने सौतेली समझे थी। मन्ने कदे मेरे मन में या चीज ना लेके आई मैं, अक तू मेरी सौतेली माँ है या मेरी सौतेली बाहण है। मैं न्यू सोचा करती मेरी सगी माँ है। मन्ने तो कोई भेदभाव ना करया थारे में, अर तमने मेरी हंसती खेलती जिंदगी न्यू बर्बाद कर दी एक सेकंड में। भाभी, असली बात तो या ही थी, इन्हें तेरे पीसे की जरूरत कोन थी, ये तेरा सुख ने देख के दुखी थे। माँ, मैं इस घर में ल्याई तो तन्ने नू थी कि तेरी सेवा करूंगी, उड़ै अकेली रहेगी तू, तन्ने कौन संभालेगा? बस, घणी ए सेवा कर ली, मेरे घर में थारी कोई जगह एक बार हमारी बात तो सुन ले, एक बार बात तो सुन ले। धक्का मार दिया, नीचे ताईं गिरती चली जाऊंगी। पता ही नहीं सर, सर, सर है। माँ, मैं तन्ने कहा करता बीच बीच में, मन्ने घर में ठीक माहौल नहीं लागण लाग रहा, आई थी जिब की। अरे के न्यू बेरा था, अक माँ ए डाण होगी। माँ, सारी गलती तो मेरी है, जो मैंने इसकी बात कोनी मानी। मेरे तै सुनीता जो कुछ भी बोल दे थी, मैं वो ही सच मान लिया करता। निशा, हो सके तो मन्ने माफ कर दिए, आगे तै कदे इसी गलती कोनी होवे। अरे ठीक सै, टाइम रहते सबकी आँख खुल गई, ना तो बेरा ना के घर का हल के जावे है वे म्हारा। तो चेक तो ले लेती उस पे। पकड़ लो नहीं भी, आड़े होंगी मैं। जा लिया, जा तू तक जा, जा। बिग जोर चैनल देखने वाले सभी दर्शकों का दिल से धन्यवाद। मिलते हैं अगले शुक्रवार। नमस्कार।